भगत प्रिया राम। चंद्र की जय। राजा राम चंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानि के, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। बोलिए बजरंग बली की जय। बोलिए यज्ञ नारायण भगवान की। श्री शिवाय। हर हर। आदर्श ग्राम आमाचानी, और ये आमाचानी के पवित्र धरती में भगवान के मोक्षदायिनी, पाप नाशनी, अमृतमयी कथा के आयोजन हो हे, जेन में हमू मन ला जीवन धन्य करे के आप मन सुंदर एक सौभाग्य प्रदान करे हो। एकर बर ए गांव के हमर जम्मो दाई दीदी, भाई बहिनी, लइका सियान, बुढ़वा जवान, आप सब्बो के पावन श्री चरण में सादर दंडवत प्रणाम। संगे संग मानस रथ के संवाहक परम विवेकी मृदुभाषी शिक्षा जगत के एक अद्वितीय दूत कहना चाहिए, जेन मानव समाज ला अपन सद्ज्ञान के दीपक के द्वारा रोशन करे में पूरा अपन जीवन ला समर्पित करे हे, अइसे हमर प्रेरणा स्रोत पूज्यपाद गुरुदेव जी के पावन श्री चरण में दंडवत प्रणाम हे। साथ ही साथ अपन खून पसीना मेहनत के गाढ़ी कमाई ला जोड़ जोड़ के भगवान के कथा रूपी मंदाकिनी गंगा ला ए गांव के कुंज गलिन में लान के प्रवाहित करइया ए गांव के जम्मो भागीरथी सरीखे हमर दाई दीदी अउ भइया मन के श्री चरण में श्री जय बजरंग। मानस मंडली ग्राम सेंचुआ, जिला धमतरी के नान नान लइका मन के डहर ले दंडवत प्रणाम आप मन सादर स्वीकारो। आवन हमला सुंदरकांड दोहा क्रमांक 24 में चर्चा करे के आदेश होहे। कपि के ममता पुंछ पर, सबहि कहउँ समुझाई। तेल बोरि पट बाँधि पुनि, पावक देहु लगाई। सुंदरकांड, दोहा क्रमांक 24। सुंदरकांड का हे तो संत मन किहिन भैया, ये साधना के कांड हे। और जीवन में अगर परम शांति ला पाना हे, त ते साधक बन जा। काबर शांति उही ला मिलथे, जेन ह साधना के पथ में बिना रुके निर्बाध गति से चलथे, उही ला जीवन में परम शांति मिलथे। हनुमान जी महाराज जेन सीता ला खोजे बर गे हे दाई हो, उही हमरो मन के जीवन के अंतिम परिणति हे। शांति सीता समानीता आत्मो रामो विराजते। हमू मन उही शांति ल खोजत हन, पर मिलही कइसे? हनुमान जी महाराज प्रस्तुत कथा प्रसंग के माध्यम से, हनुमान जी महाराज के चरित्र माध्यम से जीव जगत ला बड़ा सुंदर एक सूत्र मिलथे। काबर हमर पूज्य गुरुदेव जी बिल्कुल आगू में बइठे हे। लइका मन जब स्कूल में पढ़े बर जाथे, हमर गुरु जी हे तेन गणित में लइका मन ला सूत्र बताथे, बेटा हो, धन धन के गुना धन धन के गुना, ऋण ऋण के गुना, ऋण धन के गुना, अउ धन अउ ऋण के गुना। अब ये गणित के पूरा सूत्र बाँचे हे भाई। जे लइका गणित के सूत्र ल याद कर लेथे दाई हो, त वो लइका गणित के सवाल ला 5 से 10 मिनट में बना डरथे, हल कर देथे, काबर ओला सूत्र मालूम हे। अउ जे लइका गणित के सूत्र ल याद नइ कर सके, त वो डोकरी हो जही वो। पर एक ठन गणित के सवाल ल वो ह नइ बना सके। रामचरित मानस के हर लकीर एक सूत्र हे भैया। अउ हमर मन के जीवन हे तेन पूरा पूरा गणित हे। अउ ये जीवन के गणित ल अगर हल करना हे, तो बिल्कुल ये मानस के सूत्र ला जीवन के गणित में लगान, तो हमर जीवन के गणित हे तेन हल होही। आओ मिले कथा प्रसंग सुंदरकांड, जेमे कुछ चर्चा करे के प्रयास करबो। सुंदरकांड ला साधना के कांड माने गे हे दाई हो। कोनो कोनो मन गोस्वामी जी महाराज ला पूछिस, कस महाराज, रामचरित मानस में ते सात कांड के रचना करे, त ये कांड के नाम ला सुंदरकांड काबर करे गा? गोस्वामी जी महाराज साफ किहिन भाई, चौपाई तो चलत है, पर दोहा लेत विराम। दोहा में विराम लगथे भैया, अउ चौपाई में नहीं लगे। हैं? चौपाई तो चलत है पर दोहा ले विराम। रामचरित मानस के छह कांड के प्रारंभ दोहा से होथे, पर सुंदर कांड एक अइसन कांड हे जेकर प्रारंभ चौपाई से। आवन अंजनी के लाल हनुमान जी महाराज के पौरी में एक नानकिन भाव पुष्प अर्पित करत आप ल ले चलन कथा प्रसंग की ओर। बोलिए बजरंग बली की जय। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। बोलिए बजरंग बली की जय। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, दर्शन दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय जय हो, जय जय हो, जय हो हनुमान। हे दुख भंजन कृपा निधान। जय जय हो, जय जय हो, जय हो हनुमान। हे दुख भंजन कृपा निधान। चैत पूर्णिमा मंगल के दिन लिए अवतार। सतयुग त्रेता द्वापर कलयुग महिमा हे तोर अपार। जय हो। चैत पूर्णिमा मंगल के दिन लिए अवतार। सतयुग त्रेता द्वापर कलयुग महिमा हे तोर अपार। द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, दर्शन दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय हो। जय जय हो, जय जय हो, जय हो हनुमान। हे दुख भंजन कृपा निधान। जय जय हो, जय जय हो, जय हो हनुमान। हे दुख भंजन दया निधान। बालपन मा सूरज ल लील अद्भुत रूप दिखा। चीर के छाती सिया राम के दर्शन तैं हा करा। जय हो। बालपन मा सूरज ल लील अद्भुत रूप दिखा। चीर के छाती सिया राम के दर्शन तैं हा करा। द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, द्वार तुम्हारे भगत खड़े हैं, दर्शन दो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। जय हो। कृपा करो, कृपा करो, कृपा करो हनुमान। ये हो। कृपा करो, आवन, मिले कथा प्रसंग सुंदरकांड दोहा क्रमांक 24, जहां पूज्यपाद गोस्वामी जी महाराज लिखथे, कपि के ममता पुंछ पर, सबहि कहौं समुझाई। कोन कहाथे? रावण। कोन कहाथे दाई हो? रावण ह। रावण के राज दरबार में हनुमान जी महाराज ला ब्रह्मपाश में बांध के लाए गे हे। और ब्रह्मपाश में जब बांध के लाए गे हे, तो रावण हे तेन हनुमान ला पूछिस, "अरे बंदर, तू कौन है? तेरे रंग रूप रौब दाब को देखकर मेरे निश्चर चौंक पड़े, मुझे अचंभा सा हो रहा है।" रावण हे तेन पूछिस दाई। हनुमान जी महाराज हे ते रावण ला बड़ा शालीनता पूर्वक किहिस, जाके बल लवलेश ते जीतेउ चराचर झारी। तासु दूत मैं जा करी, हरि आनेउ प्रिय नारी। कथे, हे दशानन, जेकर लेस मात्र बल ला पाके ते पूरा संसार ला जीते हों कथस। लेस मात्र बल, लव लेस, लव के अउ आधा, अउ लव कतका अकन ला कथे दाई हो, त हमर मन के ये दोनों पलक के मिलना एला कथे निमिष। एक बार मिलखी नी मारथन गा, ओला कथे निमिष। अउ दूनों पलक के नइ मिलना ओतकी अकन ला कथे लव। अउ ओकर ले अउ कम, जेला कथे लेस। ओतकी अकन बल ला पाके ते पूरा संसार ला जीते हों कथस। नहीं गा? रावण के कहना हे भाई, जाके बल लवलेश ते जीतेउ चराचर झारी, तासु दूत, मैं ओकरे दूत, अभी भी कुछ नहीं बिगड़े हे। मोर बिनती ला मान और भगवान के शरण में जाके ते दंडा शरण हो जा, अपन साथ साथ पूरा लंका के ते गति ल बना ले। अरे मूर्ख बंदर! हाँ, रावण खखवा गे गा। तू मुझे सिखाता है? अरे निशाचर वीरों, इस बंदर को शायद मेरी प्रभुता का बोध नहीं। मेरे चलने से धरती डोलने लगती है। यक्ष, गंधर्व, नाग, किन्नर, सभी मेरे इशारों से चलते हैं और तू ऐसे दस-दिगंत विजेता रावण को साधारण समझता है? ऐ निशाचर वीरों, ए बेंदरा ल मार डारो रे। ओतकी बेर विभीषण जी महाराज के पदार्पण होइस। विभीषण कोन हे? नाम विभीषण जेहि जग जाना, विष्णु भगत विज्ञान निधाना। विभीषण जी महाराज कथे, भैया, ये नीति के विरुद्ध हे, दूत ला मारे नहीं जाए। हाँ, ते अउ कोई दूसरा उपाय कर। रावण हे तेन जतका बेर अपन राक्षस मन ला आदेश दिस, ततका बेर थोड़ा से हनुमान जी महाराज के मन में एक भाव आ गे रिहिस हे, एला अंग भंग कर दो, अइसे कहाथे। त रावण के मन में ये बात तो नहीं बइठ गे होही का, एकर बहिनी के नाक कान ला लखनलाल जी महाराज काटे हे बबा, अब मैं ओकरे दूत बन के आ हों, हो सकथे अइसने कर दिही का। लेकिन मानो माता सरस्वती हे तेन रावण के मति ल फेर दिस। हनुमान जी महाराज बार बार अपन पूंछ ल चूमे, ओइसे मांस से लगाए। रावण रहय तेन देख परिस, कपि के ममता पुंछ पर, और सबहि कहउँ समुझाय। रावण कथे, बेंदरा मन के ममता हा एकर पूछी म रथे, तभे घेरी बेरी चूमथे ओला। अइसे कि अउ माथ में अइसे लगाथे। कपि के ममता पूंछ पर, ये बेंदरा के ममता हा एकर पूछी में हे रे। त एकर पूछी में कपड़ा लपेटो, तेल में डुबो दो और तेल में डुबोए के बाद एकर पूछी म आगी लगा दो। तहन कइसे होही? बंड़वा हो जही ये बेंदरा ह ठुठवा। अउ बिना पूछी के ठुठवा ये बेंदरा ह जब अपन बानर समाज में जाही, त एकर इज्जत का रहि जही गा? पूंछहीन बानर जब जाही ना, शरम के मारे इसने मर जही। ले, रावण हे तेन आदेश दे। आखिर ये पूंछ हरे का? हम सबके पूंछ हे भइया। पूंछ के मतलब होथे पूछ परख, पूंछ के मतलब होथे सम्मान, पूंछ के मतलब होथे मर्यादा। आज हर आदमी के ममता हे तेन अपन पूंछ के ऊपर रथे भइया। धन गया, कुछ नहीं गया, समय गया, बहुत कुछ गया, लेकिन अगर तोर इज्जत चल दिस ना, त तोर कर कहींच नहीं हुआ। आज रावण हे तेन कथे, ये बेंदरा के ममता एकर पूछी में हे, है ना? इसलिए एकर पूछी में कपड़ा लपेट के तेल में डुबो के आगी बार दो। ये रावण हे तेन कहा। अउ ये रावण हरे कोन? रावण हरे कोन? मैं निवेदन करत हूं दाई हो, पूज्यपाद गोस्वामी जी महाराज बताथे, मोह दसमौली तत भ्रात अहंकार, पाकारी जीत काम विश्राम आदि। रावण कोई अउ नोहे दाई हो, मोह के दूसरा नाम रावण। अउ मोह कथे काला? ब्रह्मलीन संत स्वामी आत्माराम कुंभज जी महाराज हे तेन बड़ा सुंदर कहा हे दाई हो। अध्यास के दूसरा नाम मोह। अध्यास याने मानना। आज हर आदमी मान चुके हन, मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर खार। इही मोह हे, इही रावण हे। मोह कथे काला? पूज्य गुरुदेव जी के कहना हे, सदज्ञान के दुरुपयोग के नाम मोह। रावण कोई अउ नोहे ना, मैं निवेदन करत। सदज्ञान के दुरुपयोग के नाम मोह। बताओ दाई हो, तुंहर गांव में काकरो घर लइका जनम लेथे, आमा चानी में वो, त वो लइका कहीं धर के आथे का दाई हो तुंहर गांव में? तुंहर गांव में काकरो घर लइका जनम धरथे, त वो लइका कहीं धर के आथे का? नी आय ना? दाई मन ला मालूम हे, जोरदार इंकर मन बर बबा मन ताली बजाओ, चलो तो भला। इही सत ज्ञान हे का कि दुनिया में जनम धरथे आदमी, कहीं धर के नहीं आय। अउ तुंहर गांव कोनो मरथे त कहीं धर के जाथे का जी? सियान बबा मन बताओ, काबर तुमन भंजइया, भुंजइया, पटइया। पांटे भूंजे काम तुंहरे मन के हरे। तुंहर गांव कोई मरथे त कहीं धर के जाथे का? नी जाय ना। अब हमर दाई मन, बबा मन बर ताली बजाओ, चलो तो भला। इही हरे सत ज्ञान। सत ज्ञान के दुरुपयोग के नाम मोह। अउ रावण कोन हे? मोह के ही प्रतिरूप हे। ये दुनिया में हर आदमी ल मालूम हे दाई हो कि दुनिया में आदमी जनम धरथे, कहीं लेके नी आय। अउ दुनिया से आदमी जब मरथे, तभो कहीं धर के नहीं जाय। पर ये बताओ मोर दाई हो, मोर भइया हो, आज ले कोनो आदमी ह रावयति इति रावणः। जे दूसरा ला रोवाथे दाई हो, तेकरे नाम रावण। अउ रावण कोन हे किहिस तो मोह ही रावण। त मोह कथे काला? सत ज्ञान के दुरुपयोग के दूसरा नाम मोह। ए दुनिया में से कोई आदमी नहीं हे जेला नहीं मालूम होही कि हम संसार में जनम धरे हन, कहीं धर के नहीं आए। ए दुनिया में से कोई आदमी नहीं हे जे नहीं जानत होही का कि हम मरबो तभो कहीं धर के नहीं जाए। सबला मालूम हे, ई हरे सत ज्ञान। पर ये बताओ, आज ले कोनो आदमी खेत के मेड़ ला खपटे ल छोड़त हे? तोला तो मालूम हे जी कि दुनिया में जनम धरे हस, कहीं धर के नहीं आहस। अउ मरबे तभो ते कहीं धर के नी जास, ते जानत हस का? त खेत के मेड़ ल तोर अउ का खपतई हे? परोसी ह जझरंग ले गिर के झपाक मर जाय कहिके। भाई, तोला जब मालूम हे दुनिया म ते जनम धरेस, कुछ लेके नी आहस, अउ मरबे तभो ते कहीं ल धर के नी जास, त घर के चौरा ल गली डहन अउ को तोर का दंदोरई हे? तोल मालूम हे भइया कि दुनिया म ते जनम धरे हस, कहीं धर के नी आहस, अउ मरबे तभो ते कहीं धर के नी जास, त गांव भांठा टिकरा ल तोर अउ का छेकई हे? इही हरे रावण। रावण कोई अउ नो हे भइया, वृत्ति हरे। और आज हम सबके जीवन में ये हे। मैं निवेदन करत हों ना, जब तक के हमरो मन के जीवन में रावण जइसे वृत्ति रही, असुरी वृत्ति, तब तक हमर जीवन के परम लक्ष्य हे तेन प्राप्त नहीं हो सके। हनुमान जी महाराज गे काबर हे? भक्ति ला पाए बर, शांति ला पाए बर। शांति कोन हे? शांति सीता समानीता आत्मो रामो विराजते। ये बताओ दाई हो, तुमन काली रात को सुते हो नहीं हो? अभी रात बीतिस ते में सुते हो कि नहीं सुते हो? अउ बढ़िया नींद परिस ते नहीं परिस बहिनी? एकोच कन नहीं परिस, रात भर जागे हे। एकात कन नींद परिस ते नहीं परिस हो? परिस हे ना? रात में सुते के बाद जब आपके नींद पर गे, त गाढ़ी नींद में तोला जो शांति मिलिस नींद परे के बाद, त वो नींद परे के बाद तोला जो शांति मिलिस हे, ओल परोसिन बहिनी तोल धराय रहिस का? रात भर बर धर ले रह बहिनी, अउ बिहना होही फजर मोल देबे से केहे रिहिस हे, नी केहे रिहिस ना? रात में नींद परे के बाद हमला जो शांति मिलिस, जागे के बाद उही ला कोनो खेत खार में, कोनो कारोबार में, कोनो घर दुआर में, कोनो परिवार में हमन खोजथन। त रात में सुते के बाद हमला शांति मिलिस ते कहाँ के हरे? हृदय का। शांति सबके हृदय में हे, वो हृदयगत होथे, लेकिन मिलत नहीं हे। कारण का हे? तो हनुमान जी महाराज इही ल रावण ल बताओ। काबर हनुमान कोन हे? हनुमान जी महाराज ह निवृत्ति संत हे। हनुमान जी महाराज ह सदगुरु हे। तुम गुरु त्रिभुवन वेद बखाना, शंकर स्वयं केसरी नंदन। भगवान शंकर हे तेन स्वयं केसरी के नंदन के रूप में दुनिया में हनुमान बन के आहे दाई हो। अउ रावण ल जाके इही बात ला समझावत। मैं निवेदन करत हूं, शांति कहीं बाहर नहीं हे, शांति हृदयगत होथे दाई। त ये शांति जे खोजत हे वो राम कोन हे? तो ये दोनों आंखी के बीच में जो त्रिकुटी हे दाई हो, ये त्रिकुटी में जो आत्मा हे उही राम हे। कबीर साहेब साफ कहे, रमे निरंतर आत्मा, सब घट आठों याम, ताही से संत बुद्ध जन, तासु को कहे राम। ये आत्मा राम ला शांति रूपी सीता के तलाश हे दाई हो, मिलही कइसे? हनुमान जी महाराज इही बात ला रावण ला समझात हे, लेकिन रावण हे ते नहीं मानिस दाई। कपि के ममता पुंछ पर, और सबहि कहों समुझाई। तेल बोरि पट बाँधि पुनि, पावक देहु लगाई। आज हनुमान जी महाराज ला रावण हे तेन कथे, एकर पूछी म कपड़ा लपेट के आगी लगा दो कहिके। मैं निवेदन करों दाई, रावण कोई अउ नो हे ना। अगर हमरो जीवन में कोनो रावण जइसे वृत्ति हे, हमर जीवन से मोह जब तक दूर नहीं होही, तब तक जीवन में परम शांति नहीं मिल सके। चूंकि शांति बाहर है ही नहीं। शांति न मंदिर में है, न मस्जिद में है, न गिरजाघर, न गुरुद्वारा में है। अरे, शांति तो सबके हृदय में है। और मिलही कब? जब हमर जीवन के रावण समाप्त होही। मैं निवेदन करत हूं, हमन सब के सब एके ठन तत्व से बने हन, अलग नहीं हन दाई हो। हाँ? तत्व कथे काला? एक ही परमाणु के द्वारा बने हुए शुद्ध पदार्थ को तत्व कहते हैं। अउ हमन सब एके तत्व से बने। तत्व एक, नाम अनेक। वो कइसे? हमर दाई मन, कई झन मन कान में गहना पहिने हें, कई झन मन नाक में गहना पहिने हें, कई झन हमर बहिनी मन गला म गहना पहिने हें। बताओ बहिनी हो, तुमन जे गहना ल पहिने हो ते, अउ वो गहना म जो सोना हे ते, दूनों अलग-अलग हे, ते एके हरे वो? एके हरे नहीं। सोना ही गहना है और गहना ही सोना है। कान में पहिनेस खिनवा होगे, नाक में पहिनेस फुल्ली या नथली होगे, गला म पहिनेस रानी हार होगे, गला म पहिनेस नेकलेस होगे, गला म पहिनेस गुलूबंद होगे, गला म पहिनेस मंगलसूत्र होगे। अब हाथ में पहिने तहन अंगूठी होगे। मूल का हे? सोना। अस्तित्व केवल एक है, विकल्प अनेक है। और जब तक कि हम अपने सहज अस्तित्व में नहीं आएंगे, तब तक हम जिस चीज की कामना कर रहे हैं या जिसे ढूंढ रहे हैं, वह हमें सहज रूप से मिलने वाला नहीं। हाँ? दाई हो, जेला हमन खोजत हन ते, अउ जे खोजत हस ते, ये दोनों अलग नो हे, दोनों एके वो। मानस कथे भाई, सो तै ताहि तोहि नहीं भेदा, वारि बीच इव गावहि वेदा। जेला खोजत हस ते, अउ जे खोजे बर गे हस ते, दूनों झन एके हरो। कइसे? वारि बीच इव गावहि वेदा। वारि मने जइसे पानी, अउ बीची मने जइसे लहर। जइसे पानी अउ पानी के लहर अलग नहीं होय दाई हो, वइसने आप अउ जेला हमन भगवान कहिके खोजत हन ते अलग नो हे दाई। तुमन तरिया नहाए बर गे हो त नी गे हो दाई एको दिन वो? तरिया नी गे हो आज ले? एको घांव? इहां के मन नहाबे नी करो का? तरिया म नहाय ल गे हो ना? तरिया के पानी ल देखे हो नी? अउ तरिया के पानी अइसे हालथे तेल देखे हो नी वो? का कथे ओला? झेलार, लहर। हाँ, ठीक, एकेच बात हे। ये बताओ, तरिया के पानी अउ पानी के लहर दूनों एके हरे त अलग-अलग हे दाई? कोन हे अलग-अलग कथे ते? तरिया के पानी अउ लहर दोनों एके, पानी ही लहर है और लहर ही पानी है। त तरिया के पानी अउ लहर दोनों एके हरे, त ओला लहर काबर कथस, पानीच नी कथे गा, अइसे कहा। दाई हो, तरिया के पानी और लहर वस्तुतः एक है, लेकिन एक होते हुए भी दोनों में अंतर है। कइसे? त तरिया के पानी लहर कब बनिस हे? हवा चलिस हे तब। हवा नी चले त केवल वो पानी रथे स्थायी, अउ हवा चलथे तब वो हालथे, तान वो का होगे? लहर। त पानी लहर कोन बनाइस हे? हवा। वइसने आपके शरीर में जो आत्मा है वो परमात्मा ही हरे। त वो अलग काबर होगे? आत्मा काबर होइस हे? मन के कारण। अउ मन कथे काला? पांच विषयों को लेकर चलने वाला विचारों का सतत प्रवाह ही मन है। शब्द, रूप, रस, गंध, स्पर्श, ये पांच विषय के प्रति हमर जीवन में जो विचार आथे, उही हरे मन। मन एव मनुष्याणां कारणं भयं बंध मोक्षयोः। मन ही बंधन का कारण है और मन ही मुक्ति का कारण है। मन के पोषण करथे तेला मनुष्य कथे दाई हो, अउ शरीर के पोषण करथे तेला कथे पशु। जाने दाई हो, सतगुरुदेव कबीर साहेब साफ किहिस, साधन में केवल मन रुकथे कुछ समय के लिए, और बोध में ठहरथे। बोध याने ज्ञान। और जब तक हमर जीवन में ज्ञान नहीं होही दाई हो, हमला हमर लक्ष्य हे तेन नहीं मिल सके। आज रावण ला हनुमान जी महाराज बोध करावत हे, लेकिन वो नहीं मानिस, बल्कि हनुमान जी महाराज के पूछी में कपड़ा लपेट के तेल में बोर के आगी लगाय ल कहि दिस। आ एक भजन के अंतराल लेन, ओकर बाद देखथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। कबीरा यह संसार है, खिन मीठ काल्ह जो देखा मंडपे। आज मसान दे। कबीरा, यह संसार है खिन खारा खिन मीठ, काल्ह जो देखा मंडपे, आज मसाने दे। कबीर साहेब किहिस, दुनियादारी ला छोड़ और मालिक से नाता जोड़। अउ इहीच बात ला हनुमान जी महाराज घलो रावण ला समझाइस हे दाई हो। हीरा सही तोर काया ला, झन बिरथा गंवा भाई रे। मयारू आनंद सिया राम गा ले गा मोर भाई, आना राम राम गा ले ना। हीरा सही तोर काया ला, हीरा सही तोर काया ला, झन बिरथा गंवा संगी रे मयारू। या राम गा ले गा मोरे भाई, राजा राम गा ले ना। हे सिया राम गा ले ले संगवारी, राजा राम गा ले ना। सिया राम गा ले ना मोरे भैया, राजा राम गा ले ना। हीरा सही तोर काया ला, हीरा सही तोर काया ला, झन बिरथा गंवा भाई रे संगवारी। सिया राम गा ले ना मोर बहिनी, सिया राम गा ले ना। अना सिया राम गा ले ना मोर दीदी, सिया राम गा ले ना। अना सिया राम गा ले ना मोरे भाई, सिया राम गा ले ना। अब कोनो रिहिस ना, कोनो रहे हे, आही सबके पारी भाई रे मयारू, आही सबके पारी भैया रे। अरे का राजा, का दानी भिखारी, आरी पारी जाही भाई रे मयारू, आरी पारी जाही भैया रे। राम नाम हे जग में सार, भैया कर ले ना ते विचार। राम नाम हे जग में सार, भाई कर ले ना ते विचार संगवारी। सिया राम गा ले ना मोर भैया, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले रे मोर भाई, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले रे संगवारी, सिया राम गा ले ना। लेके ते आए जगत मा, काला लेके जाबे भाई रे संगवारी, काला लेके जाबे भैया रे। का करनी, का करम करे हस, काला ते बताबे भैया रे संगवारी, काला ते बताबे भाई रे। राम नाम हे जग में सार, भैया कर ले ना ते विचार। राम नाम हे जग में सार, भाई कर ले ना ते विचार संगवारी। सिया राम गा ले ना मोरे भैया, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले रे संगवारी, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले रे मोरे भाई, सिया राम गा ले ना। हीरा सही तोर काया ला, हीरा सही तोर काया ला, झन बिरथा गंवा भैया रे संगवारी। सिया राम गा ले ना मोरे भाई, सिया राम गा ले ना। सिया राम गा ले ना संगवारी, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले ना संगवारी, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले ना मोरे भैया, सिया राम गा ले ना। आना सिया राम गा ले ना संगवारी, सिया राम गा ले ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो आज रावण हे तेन किहिस, ए बेंदरा के पूछी में कपड़ा ला लपेट के तेल में बोर के आगी लगा दो। काबर? कपि के ममता पूंछ पर, एकर ममता हा पूछी म जादा हे जी। अउ पूंछ हे तेन पशु मन के दाई हो, सम्मान हे दाई, इज्जत। मैं निवेदन करत हों ना, जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है और कलंक काजल से काली। अगर कोई आदमी के जीवन में एक बार कलंक के टीका लग गे ना, त वो जिंदगी भर नी धोवाय दाई हो। अउ जेन असुर प्रवृत्ति के आदमी रथे, वो हमेशा जे आदमी के जादा समाज में पूछ परख हे, त ओकर बिल्कुल ओकर पूंछ ला, ओकर सम्मान ला, ओकर मर्यादा ला, ओकर इज्जत ला ठेस पहुंचाय काम करथे दाई। आज होवत हे हमर समाज में, ते देख ले, हे नी? कोई आदमी अच्छा तरक्की करत हे, परोसी ह परोसिन बर जलत हे, देरानी ह जेठानी बर जलत हे, हे नी? आज हर आदमी के जीवन में एक दूसरा के सम्मान ला देख के ईर्ष्या होवत हे भैया। त ये ईर्ष्या करने वाला कोन हे? इही त रावण वृत्ति हे। रावण कथे, एकर पूछी म कपड़ा लपेटो, कपड़ा लपेट के तेल बोर के आगी लगा दो। अइसे कोनो कोनो संत मन बताइन हे पूछी का हरे गा, त संत मन के मुखारबिंद से सुने बर मिलथे दाई हो, ए पूछी हे तेन ह पार्वती हरे, अइसे कथे भाई। हव, ए शक्ति हरे, अइसे कथे। हनुमान कोन हे? त ये भगवान शंकर शक्तिमान, कालों के काल महाकाल। अउ ओकर पूछी कोन हे? त ये पार्वती हे, अइसे कथे। कइसे? तो संत मन के कहना हे कि एक बार पार्वती रहय तेन भगवान शंकर ला जिद करिस कथे, जब ले आ हों तब ले मैं देखथों भोला, ना रेहे के ठिकाना हे, ना ठउर हे। लक्ष्मी ल देखबे त उकर मन कर हक्कन के हे महाराज, मोरो बर एकाठन बने असन घर बना देते महाराज। चांदी के बनावों, आहा करिया जथे अइसे। ईंटा के बनावों, आहा घुरेल धर लेथे अइसे। पथरा के बनावों, आहा दंदियाथे, त सोना के बना महाराज, अइसे किहिस कथे भाई। भगवान हे तेन सोन के महल बनाइस कथे रावण ला, इही ल पूजा करे बर बलाय रिहिस, अइसे कथे संत मन के कहना हे। त रावण ह भुरछी दक्षिणा में लंका ल मांगिस कथे दाई। अउ ते अउ रावण के नजर रहय ते पार्वती ऊपर गड़ गे अइसे कथे भाई। हाँ। अउ पार्वती ल घलो ये मांगे रहिस अइसे कथे संत मन। ते दिन पार्वती हे ते बार बार भगवान ला प्रार्थना करिस कथे, अउ भगवान हे तेन वो विघ्न टालिस घलो कथे। आप सब ला कथा विदित हे, मैं ओ डहन जादा नइ जांव। उही दिन माता पार्वती हे तेन संकल्प ले रहिस अइसे कथे भाई, कि जे लंका में तोर नजर गड़े हे रावण, अगर ये लंका ला मैं जला के समाप्त नइ कर दूहूं, तो महूं सती नारी नोहों, अइसे कि कहे रहिस कथे। अउ उही हा भगवान शंकर हा जब हनुमान के रूप में आइस, तब वो हनुमान के पूछी बन के अइसे कथे। ये संत मन के कहना हे भाई। मोर कहे के मतलब, आज जे आदमी के सम्मान, पूछ परख, मान मर्यादा जादा हे, त ओकर सम्मान ला देख के आज कतको आदमी हे तेन जलथे दाई हो, अउ ओकर सम्मान ला ठेस पहुंचाए के कार्य करथे या प्रयास करथे। आज रावण रहय त ये बेंदरा ममता पूछी में हे अइसे कहिस। एकर सेती एकर पूछी में आगी लगाव अइसे कहिस। कहा तेरी है, होवा तेरी नहीं है। बेंदरा के पूछी में दाई हो, राक्षस मन तुरंत जतका कपड़ा रहय तेला लपेट दिस अइसे कथे। हनुमान जी महाराज के पूंछ बढ़ते जाय, एकर का प्रतीक हे? तो कोई आदमी के सम्मान ला जे जतकी ठेस पहुंचाबे, वो सामने वाला के इज्जत, प्रतिष्ठा, मान, मर्यादा ओतकी बढ़थे। ये संत मन के कहना हे भाई। हनुमान जी महाराज के पूछी बाढ़ते जाय कथे, पूरा लंका के कपड़ा मन ला लपेट डरिस, तेल में बोर दिस अउ तेल में बोर के ओला आगी लगा दिस अइसे कथे। हमर गुरुदेव हे तेन कहत रहिस हे, लंका ल कोन जलइस दाई हो? हनुमान जलइस ते कोन जलइस हे वो? हाँ, वो दीदी हनुमान कहा। सर सुरुज में किहिस नहीं। हे नी, कोनो कोनो मन कथे हनुमान जलइस, कोनो कोनो मन कथे पवन पुत्र हे तेन जलइस, सर आखिरी में किहिस हे रावण जलइस। कइसे जलइस? तब एक झन किसान हा 12 एकड़ खेत रेगहा बोए रहय दाई। अस डपट के धान होइस ओकर, अउ डपट के जब धान होइस नी, खरही बियारा म रचाय रहय, तब ओकर गोसइन रहय तेन कथे, "ए साल मजा मारेन जी।" हैं? वो तो खरही आय बाय दिखत हे जी। बिल्कुल ये भाई मोर बर रानी हार लेबे। याने किसान रहय तेन कथे, "तोला रानी हार कुसमान छूटे हे वो? का होगे? वो मुसवा मन दंदोरत हे। मैं हाक खा गे हंव मुसवा के मारे, तोर रानी हार के सपना पूरा नइ होही तइसे लागथे रानी।" हाँ, तो भकला। एकरे बर टेंशन लेथस तेहा, टेंशन नइ हे, महा टेंशन हे। त मुसवा मन ला मार न जी। एको ठन मरे तब सरल तरीका। एक आठन मुसवा ल धर, ओकर पूछी म कपड़ा लपेट, माटी तेल में चिभो, अउ आगी ल बार के मुसवा ल ढील दिस। तहन कइसे होही वो? वो मुसवा हे तेन बिला म खुसरही जी। हाँ जी। तहान जतका बिला म मुसवा मन सकला हे, ओकर पूछी के आगी के मारे कहीं नइ बाचे। हाथ तो बही, इही ल पहिली नइ बताते। मैं कतका मुसवा दवई दे दे दंदर गे हों तेला। हे नी? कई झन मन घीव ल मुर्रा म अइसे मोकित में घीव लेके गोडरे। ये तो एकदम सस्ता वाला हे वो। किसान रहय त बिहान दिन वो ताकत हे, कतका बेर उदकबे रे मुसवा। मुसवा रहय ते हुदुक हुदुक करिस, किसान झरंग ले कूदिस। अब मुसवा ल धर धुरा के लानिस, ये लाहो कहिके लपेटिस। ओकर पूछी म कपड़ा लपेटिस, माटी तेल में चिभोरिस, अउ किहिस, "चल अब," अइसे किहिस। अब बारिस बंग ले आगी अउ ढील दिस वो। मुसवा ये खरही ल वो खरही, वो खरही। मुसवा बिला म कहाँ जाय, वो तो पूरा खरही लेसा गे। अब तुमन बताव दाई हो, वो किसान के खरही ल मुसवा लेतिस ते वो किसान लेसिस वो? किसान लेसिस नहीं। बस इही दुर्दशा रावण के। तेल बोरि पट बाँधि पुनि, पावक देहु लगाइ। पट यानी कपड़ा, कपड़ा हा मर्यादा के प्रतीक हे अउ तेल हा प्रेम के प्रतीक हे दाई। जेकर जीवन में मर्यादा नहीं हे अउ जेकर जीवन में प्रेम नहीं हे, त वइसन लंका हे तेन जल जथे। लंका अउ कहीं नो हे, हमर शरीरे ह लंका हे। देहा अभिमान के प्रतीक हे, अउ जब तक ये देहा अभिमान रूपी लंका नहीं जलही, तब तक जीवन में शांति नहीं आ। सबके जीवन में अभिमान हे, काकरो जीवन में कर्तृत्वपना के अभिमान, त काकरो जीवन में भोक्तापना के अभिमान। नहीं देख लेते हैं, अभी चुनाव बीते हे अभी। देख भाई, मैं डायरेक्ट नहीं कहत हों, मने बात खुल गे त गोठियात हों। कई झन पार्टी वाला मन प्रचार करे बर आइस होही अउ किहिस हे, देखिए, इसके पूर्व हमने आपके लिए क्या नहीं किया। आपके गांव में पहले यहाँ कीचड़ होता था, हमने पूरा इसको कंक्रीटीकरण कर दिया। मने तोर ददा खेत ला बेच के बना होबे ते। नहीं गा, कहात ते हिसाब से गा। कर्तृत्वपना का अभिमान में करे हों। भैया, ते केवल निमित्त बने रहे। पैसा त हमरे के हे जी, जनता के पैसा हे, सरकार ह दिस। हमन सरकार ला टैक्स देथन भाई, अउ जो टैक्स देथन उही सरकार कर जमा होथे, अउ उही पैसा सरकार फिर खर्चा करथे। त ये का एक कर्तृत्वपना का अभिमान। एक झन गांव में इसने सुंदर नवा बहू आय रहय वो, त सियान बबा मन बइठे रहय ते कथे, "काकर घर के बहू ए गा?" "फलाना घर के गा।" "ओहो, साक्षात माता लक्ष्मी हरे जी, जय हो दाई।" अइसे किहिस। त बगल में एक झन अउ बबा बइठे रहय ते कथे, "अउ ओला मांगे बर कोन गे रिहिस तेला जानथस?" "मैं गे रहेंव।" "मैं नहीं जातेंव ना त एला बहू नहीं मिलतिस। वो तो मैं गेंव त मिले हे भैया।" मने ते ब्रह्मा होबे, हे नहीं, तिही बना होबे ओला। कर्तृत्वपना का अभिमान, दूसरा भोक्तापना का अभिमान। जेकर कर जादा पैसा हे, ओला देख ले, छाती ठोंक के कथे, "मोर अतका पैसा काकरो कर नहीं हे रे।" काबर भोगत हे? जेकर कर जादा जमीन हे, ओला देख ले, हे ना, ओला जमीन के अभिमान। दाई हो, जब तक कि ये अभिमान हमरो जीवन से जल के समाप्त नहीं होही, तब तक हमू मन ला शांति के प्राप्ति हे ते नहीं हो सके। त लंका काबर जलिस रावण के? तो रावण के राक्षस मन ह दू चीज उपयोग करे ना, मैं निवेदन कर दूं। पहला कपड़ा पट और दूसरा तेल। अइसे किहिस, कपड़ा ह मर्यादा के प्रतीक हे दाई हो, और जे आदमी के जीवन से मर्यादा निकल गे, तो ओकर जीवन ल समाप्त हो जाना ही उचित। दूसरा प्रेम, प्रेम कथे काला? अहंकार के विसर्जित अवस्था के नाम प्रेम। हमर मन के जीवन में प्रेम नहीं हे दाई हो, सबके जीवन में दू ठन अभिमान हे ना, हे ना? तो मैं निवेदन करूं, ये दो चीज ला हमेशा बचा के रखन, पहला मर्यादा और दूसरा प्रेम। और हमर जीवन में हमेशा लघुता के भाव रखन। हनुमान जी महाराज हरे कोन? मान के जो हनन करे, ओकरे नाम हनुमान। हनुमान कोई अउ नोहे दाई। अभिमान शून्य हे, ओकरे नाम हनुमान। आओ, समय संकेत कर चुके हे, एक अंतिम भजन के साथ आपके पावन श्री चरण से विदा लेबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। और हमर गुरु जी हे तेन बाली बरोबर हरे। हाँ? जे जगह हमर गुरु जी बइठ गेली, ओकर आदमी के सिट्टी पिट्टी बंद हो जाय। हाँ? जतका बेर ले मैं वो गेट में आ हों अउ गुरुजी ल देखे नहीं, मोर बुद्धि त आधा ओतकी बेर सेठिया गे। काबर? अपन प्रेरणा स्रोत, अपन आदरणीय पूज्य गुरुदेव ला जब देखबे ना, त कतको ह दिमाग ले इसने उड़े ल धर लेथे, है ना? तो मैं पूज्य गुरुदेव जी के पावन श्री चरण में सादर निवेदन करत हों, ऊंच नीच बोल पाहूं गुरुदेव के लिए सादर क्षमा चाहते हुए एक अंतिम भजन के साथ विदा लेथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। तब आज महाशिवरात्रि हरे, शंकर भगवान में पानी रुको हो नहीं हो, एक लोटा जल सब समस्याओं का हल। मन में है हजारों छल, त कदे डहान ले होही समस्या का हल। कैसे? रोज दिन बहिनी मन शंकर भगवान में पानी रुकोवत हे, सास डोकरी ह घर में एक गिलास पानी बर रोवत हे। कैसे? मोल पानी पिया देते बेटी, मोल पानी पिया दे ना हीरा, तोर जांगर रोगा गे। कई बाल्टी पानी में भगवान शंकर के शिवलिंग में रुकोवत हे। शिवलिंग रगड़ई के मारे करिया रहे तेन भुरवा होवत हे। घर में ससुर डोकरा दोनगा खटिया में पचत हे बिचारा ह। वो एक गिलास पानी बर रोवत हे, मोर टोंटा सुखावत हे बेटी, मोला एक गिलास पानी पिया दे ना मोर हीरा। तोला मरना नहीं आय डोकरा? ले बता, अइसने समस्या हल होही। मैं निवेदन करत हों दाई, आज शिवरात्रि तेकर सेती मैं समय म अतिक्रमण करत हों, काबर मोर गुरुजी बइठे हे। अउ गुरुजी ह चेला के हर दोष ल माफ करथे। काबर शंकर भगवान तो हे, है नी? मैं निवेदन करत हों, शंकर कोन हरे वो? अब होइस न, शंक याने कल्याण, कर मने करना या करने वाला, कल्याण के दूसरा नाम शंकर। अब हमन का करत हन? कतको पानी ल उहां रुकोवत हन अउ सदाई ददल दंदोरत हन। मैं शुरू में कहेंव ना, हम सब एक ही तत्व से बने हुए हैं। अउ तत्व काला कथे? एक ही परमाणु के द्वारा बने हुए शुद्ध पदार्थ को तत्व कहते हैं। घर में जे दाई ददा हे ते अउ मंदिर में जे भगवान के ते पूजा करत हस ते, दोनों एके हरे दाई हो, अलग नो हे। हाँ? हमन सब एके तत्व से बने हन, अलग नो हन। मैं निवेदन करत हूं, शिव कथे कोन ला? शांत अंतर्मन चेतना के नाम शिव। आज हमर जीवन में एको कनिक चेतना आवत हे, एको कनिक शांति आवत हे, काबर? तो आज हमर मन के जीवन में द्वैत भाव हे। अउ हमर गुरुजी बइठे ते पूछ ले, जब तक के जीव के जीवन में द्वैत भाव रही, ये कहीं कर ले कुछ होने वाला नहीं है। मैं निवेदन करों, मने मत करो नहीं कहात हों भाई, करो। जतकी श्रद्धा मंदिर में जो मूर्ति हे ओकर प्रति हे, ओतकी श्रद्धा अपन सास ससुर अउ अपन दाई ददा के प्रति रखो बहिनी हो, जीवन के हर समस्या के निदान होही। ये मैं निवेदन करत हूं, है ना? मिश्रा जी पानी रुकोय ल किहिस तहन भकाभक चलत हे। कदे पानी रुकोना हे पूछे हो? बताइस हे वो? काबर नहीं पूछे हो? रामेश्वरम के जब स्थापना करिस भगवान राम ह, राम स्वयं कहे हे, "जे गंगा जल आनि चढ़ाही, सो सायुज्य मुक्ति नर पाही।" भगवान शंकर में गंगा जल ला चढ़ाही ते सायुज्य मुक्ति ल पाही। कदे पानी ल किहिस वो? हमर गोस्वामी जी महाराज साफ लिखथे, "राम भगति जेहि सुरसरि धारा, सरसई ब्रह्म विचार प्रसार।" अउ जब तक के ये भक्ति रूपी गंगा ला हम भगवान में नहीं चढ़ाबो, तब तक हमर जीवन के कल्याण होने वाला नहीं। मैं निवेदन करत हूं, हमन सब एके हरन दाई हो, सबला समान भाव से देखो। जीवन चकाचक हे, अउ अंतर कलेश माने जिंदगी में सुख नी मिले। आओ, एक पद के साथ अंतिम विदाई लेवो। अवघट दानी हे भोले दानी, ए भोले दानी, भोले दानी, भोले दानी, भोले दानी, अवघट दानी, भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी, भोले दानी हे भोले दानी, भोले दानी हे भोले दानी, ए भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी, भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी। हे जेन भगत हर शरण म जाथे, जेन भगत हर शरण म जाथे, मुँह मांगे वरदानी ल पाथे। भोले दानी, भोले दानी, भोले दानी, भोले दानी, ये भोले दानी, भोले दानी, ये भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में महादानी। भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में महादानी। भोले बाबा के शरण में भैया जेन भगत हर जाथे, मुँह मांगे मुरादे ला भैया भोले बाबा ले पाथे। ए जेन भगत हर शरण में जाथे, जेन भगत हर शरण में जाथे, मन चाहे वरदान ला पाथे। भोले दानी, भोले दानी, भोले दानी हे भोले दानी, ओ भोले दानी हे भोले दानी, ए भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी। भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी। ये भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी। ये भोले दानी, भोले दानी, भोले दानी, देवों में हे महादानी। श्री शिवा। जोर से हर हर महादेव। कार्यक्रम जमिस का नहीं जमिस तेकर उही हे बता।